हवे अपार। ब्रह्मा के लिखा हर भैया कटय नहीं। ब्रह्मा के लिखा हर दीदी कटय नहीं। लीला हवे अपार। ए अमृत, अरे रात के 12:30 बज गे। अच्छा। बाकी अइसे का आवाज हे अमृत? अरे ओकर आवाज ला सुने तो का बताओं अमृत। आवाज? अरे मोला अइसे लगत हे अमृत, अरे तोर भाभी कस एकदम ओकर प्रिंट आवाज हे यार। तोला आवाज पता चल गे? पूरा पता हे अमृत। मोला भी पता चल गे। तोला चल गे? हाँ। बाकी ओकर आवाज एकदम। लेकिन एक चीज हे। का हे? काय आवाज ला सुने हस? अच्छा? हाँ। तहूँ सुने हस? हाँ, बहुत सुने हँव। तहूँ सुने हस? हाँ। कइसे सुने तें? लेकिन भाभी टाइप के नइ होय। नइ होय? अरे, का हे? वो बात ला सुन। हाँ, हाँ। वो तो लइका मन फिरफिरी बजात हे। ए, फिरफिरी नइ बजात भाई, एकदम तें ध्यान से सुन, ओकर तोर भाभी कस आवाज हे यार। सच में? सच में, तें सुनत तो रह एकदम। मतलब तें दूसरा सुने, मैं दूसरा सुने। तें दूसरा सुने। हाँ। चल सुन भाई, चल। अच्छा। का करम करिन भैया, मनुष्य ला पाए गा। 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 आए हन अकेला जाओ, ए अमृत, ओए! अभी तें भाई सुने ना तें हा, जा ना अमृत। हाँ रे, अभी सुन रे। सुन रे अमृत, बाकी जा ना भाई, पता लगा ले यार, सही पता लगा। मैं पता लगा जाओं। पता लगा, मैं ई जगह हँव। अरे, नहीं, कभी मैं नइ जाओं, अइसे नइ हो सके भैया। नइ हो सके ना? हाँ। जा भाई, जा, जा, जा। बिल्कुल, अभी यूं गया, यूं आया। जा यार, मोर मन नइ मानत हे। हाँ। रात तो भेजे बर भेजे हँव, बाकी सही पता करथे या नइ करे, एकर तो मैं परीक्षा लेथँव। चल तो भाई। ए, सुनत हस बहिनी? अरे, ए, कहा थोड़ा घूम फिर के मोरे जगह आबे कहिके। एकरे सेती परीक्षा लेव रे तू। अरे, पूरा घूम गेंव रे भैया। नइ पाए। नइ पाए। एकरे सेती मोर करा आगे हे। अरे, देख डरे हँव। हाँ। बने पियर पियर ओढ़े हे, कइसे कहिके ले। सुनत हस? हाँ। मैं कइसे रात हो जाथे नइ जाके कि ना, मैं तो परीक्षा लेते हुए बैठा रहे। अच्छा। ए अमृत, हाँ। तोला भेजे के सेती ले हम जाबो यार। तें जाबे? मैं जाहूँ यार। ले जा। ए अमृत, अरे जा मैं जाहूँ अमृत। हाँ। बाकी ओकर आवाज तो अतका सुघर हे। ये कत्था, ओकर आवाज अतका सुंदर। सुंदर हे। ओकर आवाज अतका सुंदर। सुंदर हे। लेकिन वो कतका सुंदर हे। ए, का हरे? ओकर चेहरा। चेहरा, हाँ। सुनत हस अमृत। अरे, देख लेतेंव चेहरा ला तो। वाह, वाह। सुनत हस? हाँ। अरे ओकर आवाज तो अतका सुंदर हे, बाकी ओकर चेहरा कतका सुंदर। एक आगू में जाना तो आगू में, हाँ। एक कने, कने, कने। अरे, एती देख, एती, एती, एती। अच्छा, तोर साइड देख। मोर साइड ला। ये बता यार अमरीश। हाँ। अरे, मैं कैसे दिखत हों यार? अरे वाह, एक नंबर भाई, मानना पड़ेगा। एक नंबर। सामने आना, सामने आना। अरे, अरे। वाह। एक नंबर, एक नंबर। पीछे, पीछे, पीछे। और पीछे, थोड़ा पीछे। और पीछे। वाह! ये बात पीछे, हाथी से बात में बोला। एक नंबर दिखत, खाटी। खाटी? हाँ। अरे बता दे यार। मानना पड़ेगा यार। मानना पड़ेगा। तबाही है। तबाही है। हाँ। हाँ, कैसे दिखत हों भाई? एक नंबर, ऐसे, ऐसे, थोड़ा ऐसे करना। ऐसे? ऐसे, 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 बस। अब देखिए बढ़िया। आप, अरे रुक जा, रुक जा, अभी कहाँ? कैसे? मैं तेरे को सजा रही हूँ ना। अरे। ऐसे। हाँ, अब बढ़िया दिखे होंगे। आगू जाना होगा तो कैमरा वहाँ। अरे, अरे। हाँ। अब बढ़िया। ऐसे, ऐसे, ऐसे। ऐसे? हाँ। अब कैसे दिखे? अब दिखत भाई एक नंबर। कैसे? वाह रे, हमर बकरी के सेनिखिया बेंदरा। बेंदरा का दिखत हों रे? हाँ, से केवल। वाह। भाई, भगवान जो मोला चेहरा दे हे, उसने तो दिखहूँ का। हाँ, त का मोला, मोर करा फुटानी मारे? हाँ, फुटानी वाला। ये अमरीश, ओए। अपन स्टाइल में जात हन यार। अरे जा। हाँ, देखबे। अब ते पता लगा हम। अब हम पता, ए अमरीश। ओए। देख हम कैसे जात हन ये। रा, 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 दंधा। का बात? मोला पूछन दे। कोन ला? इहाँ मितानिन घर कति करा हे वो? काबर? बापरा, हॉस्पिटल जा। ए! मैं हॉस्पिटल वहाँ जे क्यों हो जा तो कहीं ना। नहीं, नहीं बाबू, 108 ला। ए, अमरीश, ते कल ते जान यार, ते जा भाई साहब। तो ते नहीं जाते अभी? अरे जा, जा भाई, ते जा यार। अरे हम ना करा। जा, जा भाई, जा, जा। जब कभी, कभी हमारी टीम उपलब्ध है। हाँ, जा। जा ना यार। जा ना। जा। लेकिन एक चीज है। का है? एमे बैठ। एमे बैठ रहा? तोर बहुत देर डारे। अच्छा। हाँ, ओकरा बैठ। चलेगा, बैठ। फिर निकाल। ये बता, काबर बैठा था मोला? हैं? काबर बैठा था? ये कि हाँ, हाँ। इतना रात के हाँ, हाँ। हो सकथे हाँ। कोनो स्त्री है, हाँ, हाँ। या कोनो देवी देवता है। देवी देवता है। नहीं? हाँ। अचानक भयानक कोनो झचकही। हाँ, हाँ। एक ना बैठे रहे। हाँ। पल्ला में भागा कहूँ तान। मतलब, ये तो भागना है। चल, ठीक है भाई, मैं बैठे हूँ, चल। वाओ। अरे वाह। अरे तोर झकना ना में पना लगे हे का? अब एला पूछो तो पूछो कैसे? अब पता भी कैसे करो एला? लेकिन नहीं, मेरे पास भी तो दिमाग है। कैसे बाबू भूते रहे थे, हाँ? छाले कूद दी। नहीं कूदे जी। ए, सुनाता दीदी। का हो गे भैया? हे भगवान, ये तो है ये। सुनत हस का वो? का हे गा? मोर इतना जोर से पेट पिरात हे, गर्मी हो गे, मोला पानी प्यास लागत हे वो। प्यास लागत हे? इसलिए ये पानी ला दे देते बहिनी, मोर प्राण बाँच जाता, दाई, दाई, दाई। सुनत हस भैया? हाँ। ए पानी ला तो मैं विशेष काम बर लेके जात हूँ गा। वही तो मोर बर गंगा जल बन जाही नोनी। विशेष वाला होही तो दे, लोकल वाला नहीं पियो। सुनत हस भैया, हाँ। ए पानी ला तोला दे बर दूहूँ गा, हाँ। लेकिन तैं मोर बर दूसरा पानी आन देबे भैया। तुरंत हमर सरकार नल जल खोल दे, तुरंत ताजा ताजा वाला। ले ठीक हे भैया, का होही गा? मिल गया, मिल गया, मिल गया। ए बाबू, ये कतना चल देथे? आय। फाट के दादा। अउ दबा, अउ दबा। निपटे हे दूधी घा के हा। कइसे गारी नइ खवाही, टूरा घर, घर से इतनी बने हे अउ डहार में जमा। बिना पानी के वो भी। धर ले बेटा, मने खंभा धरे रह। अउ ताकत का। रे, जे डहन हवा जात हे, ते डहन बस्सात हे। ए, भुखन। या, आ गे अमृत? हाँ। काय भाई, बता। त तोला उसने केहेंव रे। कइसे? हमर गाँव में ते गारी मार खवा देबे दाई के। का बात हे? ए दे पानी रे, चल छू ले। रे! बिना पानी के बइठे पूरा, पूरा खांचा कर दिस। कतेक मेर के खाइस होही। जिसने खाए हे, तिसने निकाले हे पूरा। एला साफ नइ करहूं तो हमर गाँव कर बचही। सीधा ही। अरे टूरा 12 बजे के रखे, इसके रतिया के घलो खाए हे। काला चीख के देखा हे। नून ला सबो डाल दे रे। नून ला सबो डालवाथस। मोर इज्जत नहीं रे, एकदम इज्जत बर्बाद कर देथस। अरे तो कुछ इज्जत रखती तो उसका बइठ के ते खांचा नइ खोलना। अरे भाई, खांचा खोलना। अरे ये बता, ते बइठे के तो मैं बइठे रहा। मैं हा संसार में देखे हंव दाई हो, बिलई हा खोल के बहिर बइठे ते, इंसान हा खोल के बहिर बइठे। अरे बइठे के तो बइठे रहे, भागो के तो। बइठे रहे, बइठे रहे। हाँ। गनीमत में कोंच के लेके तेला तोप नइ देते रहे। हाँ। अब जे काम में भेजे ते काम में कइसे? अरे तो तोला इसलिए बइठे बर के। तो कइसे बइठे के हे ते हा? अरे मैं काकरो अगोरा करना हे। हाँ, हाँ। तोला कहीं बइठना हे। हाँ। ले दादा कतक जान लेही रे, तरिया डहा नहीं रहे, बस्ती डहा लेही। ए, बिहारी से बइठे रहते। हाँ, हाँ। कतक जान ही रे। ना हे तोला बइठे बर के हे, तहाँ बपरा तो उसर के दाई, दूधा दबा खाए रहिस हे। बइठे हे, वो में खंभा धरे हे। ए! बस ना रे, का ते इज्जत हे खोथा। अउ मैं तो कामा भेजे हंव? अरे! अरे पूछे वहाँ। अरे मैं पूछे बर भेजे हंव, होथे का नइ होय यार? अरे आज तो ठीक हे, तो मैं पूछे बर गे रहे हंव। हाँ। अब मैं देखे हंव सही में कब बइठे हे धन नहीं। हाँ। अब देखे तो ते जमा। क्या? जा, जा, जल्दी जा, जा, जल्दी। अरे अभी जा। जा, जल्दी जा। ला, ला, ली, ला, ली, ला, ली, ला, ली, ला, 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 ली, ला, ली, ला, ली। ये तो हो ना हो। ये सुनत हस डार्लिंग। दाई, दाई, दाई। पाँव परत हंव बाबू। खुशी रह, खुशी रह। संगे नहाते कहाँ छुछुआथस बाबू मैं? ये मोला कसा। कइसे? मैं ह तो ना, जे डहर पाबे, ते डहर उपलब्ध रहो। कइसे का? हाँ, अउ अभी ते भी गेली तो कोनो देखती के लहू दान उपलब्ध हो। मैं तोला पूछथंव बाबू। हाँ। अतेक रात के ते कहाँ जात हस कथंव गा? अच्छा, मोला पूछथस? हाँ। अतेक रात के मैं कहाँ जात हंव? कहाँ जात? ते मोला पूछथस, हैं? ते मई लोगन के जात हस, मैं मवा लोगन हो, ए, छोकरा पिलाओ। त ते कहाँ जात हस? सुनत हस बाबू। हाँ। मोर दुख ला बताहूं गा, तभे ते समझबे है। अरे तभे तो मैं ये परसों नरसों आए हंव। मैं तो वहाँ रायपुर में टेलर काम करत रहे हंव। अई? का? टेलर काम घलो सीखे हस? टेलर काम सीखे हंव। बने करे बाबू, मोर ब्लाउज मोला तीन छह सिलबे। नी जान सिले बर। अई ते तो हाँ, जिसने पाए तिसने सिल देथस का गा? नहीं, वो वाला सिला दिन ते मना लागे, मैं अलग सिलथंव। अई? मैं ह नाड़ा वाला सिलथंव। अई? हाँ, अइसे नाड़ा वाला वो। वो पुराना जमाना होगे बाबू। पुराना जमाना वाला। त सुन ना बाबू। हाँ। मैं कहाँ जात हंव जानत हस? ते कहाँ जात हस? ए दई, मैं तोला बताहूं ना, तब फेर जानबे गा। मैं जान डारेंव, कइसे? जान डारेंव, जान डारेंव। हम तो जान डारेन, कहाँ जात हस तेला हम तो जान डारेन, हम तो जान डारेन। आज मड़ई हे, हाँ? आज मड़ई हे, तेकरे सेती ते आत हस। कहाँ? हमर गाँव में। हाँ, मैं मड़ई में अंडा रोल खाए बर आत हंव नी। नहीं, नहीं। हाँ? त कइसे उबाले वाला खाबे? उबाले वाला खाबे, केचकेचा नहीं तो। सुनत हस बाबू? हाँ। तोर भैया हा मोला अतकी बड़ झगड़ा के मारपीट के निकाल दिस गा। हे भगवान, मोर भैया अतकीच बड़ बर तोर बर झगरा कर। हाँ बाबू। अउ अतकी बड़ झगरा करिस भैया हा, अब कहूँ अतका बड़ होतिस के तोला मारपीट डारतिस बाबा। अतकी बड़ झगरा करिस। करम फाट गे। करम फाट गे, करम फाट गे। मोर बात ला नहीं सुनबे। कहीं बताबे। सुनत हँव बाबू। हाँ। मोला कतका दिन होगे घर ले निकले? 1 साल अउ 15 दिन होगे गा। 1 साल 15 दिन? 1 साल 15 दिन होगे, तोर भैया मोला झगरा करिस। हाँ। आज मोर मइके में जाके बइठे रहेंव गा। पप्पा। का होगे गा? मैं तोर बात ला सुन के तो दंग रह जाथँव भाई। का होगे तेमे दाई? कठवा ले पथरा हो जाथँव। कइसे? 1 साल 15 दिन ले तोर मइके में बइठे रहे। हाँ बाबू, मोर मइके में बइठे रहेंव गा। पूरा बइठे रहे। बइठे रहेंव बाबू। तो अतका दिन में एको दिन नहीं उठे भौजी? के? एको दिन नहीं उठे करा था। सुना था बाबू। सही हो रहे तो वो हाथ चंगुर जाते भाई। उसने नहीं कहा था गा। क्या? सुना था। हाँ। सुरहुत्ती के दिन गा, नहीं? हाँ। पौसा के गा। तोर भैया हा मोला 5000 रुपया ल मांगिस। जुआ खेले बर खड़खड़िया। हाँ, हाँ, हाँ। अउ ओला सबो ला लेके हार गे। हार गे। अब मरत ले मन पिए रहा, के बजे उठी जात हा? बाबा, पूरा इसने लोट रहिसे। पूरा इसने फुल पिए रहिसे। ओकर ले ज्यादा पिए हो। ओकर ले ज्यादा। बाबा। बाबा, बाबा। अपन पिए बर ते 5-5 हजार ला देबे, त तोर सही डौकी ला कोन राखही? ले तो। तोला बिहान चेक उना के डबा दूंगो, अइसे गीता में दे पारे लालच में हे। वाह, एक घाव के मोला दे दे, त तोला बिहनिया डबल दूं की। त नहीं दगा। मरबे। ते डबल के लालच में, एक एक घाव के ला तो तेहा खा कमा भौजी, अउ दूधी घाव के ला संगे। कोशिश करे में काहे में? सुना था। 10,000 रुपया भौजी, आजकल बैंक में राखे ते 10,000 ला घर में ना नहीं राखबे, चोरी हरिया बड़े वो। सही बात हे बाबू। का? का ओदे जुआ खेल के, हाँ। अउ हार के पी के मरत ले पी के सुते रहिस हे। 12 बजे उठी दई, महूँ रिस के मारे, मोला पैसा दिखी, देखत रहूं, कतका जाना हे, कतका जाना हे। ओ। कहाँ के पैसा? हाँ। हमारा पास के मोला पूछो तो हार गे, हार गे कि महूँ रिस के मारे चल हट, ओकर खिचड़ी ला अपन खवात रहे के, दार हा फिजो के फिजो माढ़े रिस बाबू, मैं बरा रोटी नहीं बनाए, ओकरे सेती उठिस, अब मोला बरा ला नहीं रांधे हस रे कि, त मोला उहाँ से उहाँ, उहाँ से उहाँ, उहाँ से उहाँ मार दिया। बाबा, गुस्सा में तुम्हारी सही भौजी, लेकिन तोर सही ये तो सहे, मोर सही डौकी होते के ले उद्दे पलट के देते नहीं। हमन भारतीय नारी हन बाबू। हाँ, देख भौजी। हाँ। अब ते वो फिजोय के फिजोय तो बसना भी सोही। पूरी खाओ। हाँ, दाल हगा। ता तोला कैसे नहीं मारही अउ पीटही? त हम भारतीय नारी है तो कम से कम पति के तोला सेवा करना चाहिए। कहीं हो जाए मोर पति अलवा है, जलवा है, अउ ते वो चितला उन्हें ना पुने तोर मइके में जाके बैठे हा, हैं? त काकर गिस? तोरे तो की। सही बात होथे नहीं? सही बात हे बाबू, तो दे मोर मइके। सेती तेला हम किया था। मोर मइके में जाके रह रही हो कहीं। हाँ, हाँ। त हमर पारा पड़ोस में जतका नहीं का सियानी मन हा, हमर डोकरी दई के, हमर काकी के नता मन हा। ये दे भौजी। का हो? ले अतका अपन झगड़ा होय। अब ते तो जानत हस, मोला छोटेपन के तोर गोदी में खेलात रही। ये दई नाने कुरे में नवा नवा गन कर आ रहे हैं। हैं? जइसने आव घर ले, अब से मोला रास्ता में देख डारता हूँ। ये भौजी हाँ, तो हाँ। भौजी आज के दादा था, तब मोला, अउ नहीं तो कोनो देख डारही के टाटी दे दे, अउ चुपचाप मोला खवास से मैं आज भुला जाऊँ। कइसे भुलाबे बाबू, जेकर खाबे तेकर गाबे। का करथे? त सही में तुम्हारा मैं वो दिन परा दिन पूछे भैया ला तो मेरे पर भौजी हम ऐसे मोला बता दी। काला बताही हो, काला बताही है। अब उलट का था वो। त ये दे, हमर जतका पारा पड़ोस में सियानी मारिस ना, सियानी, हाँ। त मोला समझाई लेगा, का की चाहता? का की? देख रे नोनी, हाँ। ते हम यहाँ आके मइके में बैठे रहबे, त नहीं बने। का बात? कन्हो डहार ले वहाँ आन ली, त तोर दू दी झन लोग लइका। सही बात है भौजी। कन्हो डहार ले आन ली तो लोग लइका के बिगाड़ हो जाही, ऐसे समझाई क्या बोला? ते दे आ गे बाबू तोर भैया कबे, भौजी आ गे भैया, राख ले भौजी ला कबे जा। ए भौजी, का होगे बाबू? अब मैं आ गे हंव, हाँ? अब भैया ला ना मनाए बर जवाबदारी मोर ऊपर छोड़। मोला तोरे भरोसा हे बाबू, जल्दी आ, मोला काय कहा तोर भैया तेला बता। ए भौजी, का होगे? मैं आ गे हंव, ते चिंता मत करबे, भैया ला ना कैसे समझाहूं, अउ नहीं समझही, त एकरो मोर करा दवाई हावे। काय दवाई हे का? हाँ, ओला समझा के रहूं। ते देखत तो रह। ले ठीक हे बाबू, जल्दी आबे। अउ नहीं समझही ना, त ओला बताहूं। ते देखत रह, मैं जात हंव भैया करा। ए, ला, नी, ना, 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 नी, ना, नी, ना, ना, ना। ए, भैया। या, आ गे। पता लगा? अरे, तेला काला पता लगावंव, तोला काला बतावंव। काय? ये बता। हाँ, हाँ। जेन ते बात कहे सही तोर मुंह लग गे। लग गे? वाह रे कुकुर मुंह के। ए? मैं हा कुकुर मुंह के हंव? नहीं गा। कैसे मुंह के तो लग गे कहा? मतलब, तोर भौजी? भौजी। वो आथे? आथे। ए अमरीक, अतका दिन ले मोला छोड़ के वो गे हे, तेहा मोर करा आथे फेर? साल साल भर ले। हैं? वो बोल, मोर घर आए बर तो ओकर नजर तक नहीं देखंव, मैं बता देत हंव। राखबे नहीं करंव, राखबे नहीं करंव। मैं देखत रह। बिल्कुल नहीं राखंव। नहीं राखंव। अमरीक, अरे पाँव हे तो पनही का दुकाल। आ जाथे। अरे पाँव हे तो पनही का दुकाल अमरीक। भैया राख ले गा। नहीं। राख, हमर के बड़े भी हे ये। मैं राखबे नहीं करंव। नहीं राखंव। नहीं राखंव मैं। राख ले ना भैया। मैं का कहे हंव, पाँव हे पनही दुकाल नहीं मोला। पाँव हे तो तोला पनही दुकाल नहीं हे। नहीं हे। भैया। हाँ। देख, अपन पनही ह पनही हे जी। हाँ, हाँ। अपन बइहा ले बइहा। हाँ, हाँ। अब ते हर अउ लानबे। हाँ, हाँ। पनही ओ बिसाहूं कथा। हाँ, हाँ। कते ढिल्ला होथे, कते ह कड़ा होथे। ए! नंबर देख के नहीं बिसाबे। हाँ, के नंबर के पहिनथे? 9 नंबर के। हाँ, वैसे लौटा दी तो 6 नंबर नहीं होय। ए? मैं कह देंव ना, जा, मैं राखबे नहीं करंव, जा। नहीं राखस? मैं राखबे नहीं करंव, बोल दे। काय करे बर हे? जा, बोल दे। मैं जात हंव। ए, श्रीमती भाभी। का होगे बाबू, काय कहिस गा तोर भैया का? सुनो ना मेरे जान। अभी ले तोर मजाक करके नहीं कहे। ओ, पहली कहा में हम इसने तो कई बात तो काय कहिस गा तोर भैया? अब भैया का कहाथे? राखो। भाई गे बाबू। हाँ। अब अतका दिन ले साल साल भर ले ओकर मइके चल दिस। हाँ, आगे अब अभी वो आथे। मैं बिल्कुल नहीं राखंव। जा ते कहि देबे, जइसने आहे, जे पाँव आहे, ते पाँव लहुट जाही। दाई, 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 वो हम अइसने बोलिस हे गा, है? हाँ। देखा था तोर भैया के चाल हे। मैं अपन समझ के घर में आ गे हंव। हाँ। एक दिन मोला हिरक के नहीं देखिस हे। नहीं देखाथे भौजी। सही तोर भैया सही नहीं राखों कथे गा? नहीं राखों कहाथे वो। नहीं राखों कहाथे ना, तो महूं बाप के बेटी हंव गा, तोर भैया जाके बोल दे, जतका जमीन जायदाद हे ना, सबके मोला बराबर हिस्सा चाहिए। काबर जानथस? अपन होके मोला छोड़ाथे, हाँ। त महूं हा बंटवारा लेके रहूं गा। सही बात हे भौजी। अब का कहूं रथे, ते बात अलग हे, दू झन लोग लइका हवे। अब कहूं अभी कल हन आबे जाबे, ते कल तोला बंटवारा दे दी, कहूं कमाबे खाबे। सही बात हे। ले जा तोर भैया का, ले जा। बता दे। अपन होके तैं छोड़े मोला, लाज नइ लागे तारे। काय अपन होके छोड़े तोला? का होगे? अपन होके नहीं छोड़े। अरे, मैं छोड़, मैं राखबे नहीं करंव तो काबर नहीं छोड़ों? लेकिन उसने कि भौजी मोर दिमाग खराब होगे। कैसे कि? कैसे कि जानता? का? अपन होके तैं छोड़े मोला, लाज नइ लागे रोखा तोला। कहि दे ना, बोल दे, नहीं राखों। हैं? बोले हस ना ओला, नहीं राखे कहिके? नहीं रहा, वो अपनो बर नहीं रहा बाबू। हाँ। मोरो परन हे, महूं बाप के बेटी हंव कि बाबा। अच्छा। अउ सुन ना। हाँ। ते महतारी के बेटा। हैं? वो तहूं तो बाप के बेटा। महूं बाप के बेटा। अब नहीं राखों कहे। नहीं राखों। हैं? बस। लेकिन एक चीज हे भैया। का चीज हे? महूं नहीं रहा कहाथे। हाँ। वो नहीं राखे। हाँ। त मोला बांटा भी जल्द दे दिही। बांटा? हाँ। मतलब बांटा मांगत हे? बांटा। अरे बांटा के बाद तैयार हो गए, हाँ। मैं भाई तलाक नहीं लेगों। हाँ, हाँ। लेकिन मोला बांटा चाहिए। चल ठीक हे, मैं बांटा कर देत हंव। बांटा कर दे। एक रंग पहाड़ा हावे ना, बड़े वाला बोर वाला। हाँ। ये मोर खेत हे। ये, मतलब ये तोर बांटा हे? मोर बांटा हे। अरे, सबो तोर खेत हे। अब ये जगह के तोर खेत के ऊपर हे ना, ओ। बोर नहीं हे, डोली छोटे छोटे। ओ, मोर खेत के खाल्हे वाला। खाल्हे वाला? हाँ। हाँ, वो ह ओकर हे। तब वो दादा ला देबे जी। दादा ला नहीं देबो तो कैसे? पहाड़ा मोर हे, दादा ला ओकर हे, बोर नहीं ओकरा। तो ये देबे। हाँ, ओला देबो। मोला का करे बर हे भाई, मैं जाके बता दे। बाकी एक बात अउ हे। हाँ। लइका मन घलो हे। वहू बांटा हे। लइका मन तो दू झन हे। वहू बांटा करहूं मैं। वहू ला बांटा कर। वहू बांटा करहूं मैं। नोनी ओकर हे, बाबू मोर हे। ये तो ठीक हे तोर कहना। नोनी ला वो राखही, वो राखही। बाबू ल मैं राखहूं। तें राख। मैं राखहूं। ठीक हे भैया, जा बोल। अबे जाके बोल दे। जा। मोला का करे बर हे? ए भौजी। का होगे बाबू? वो उतना गुस्सा वाला, इतना पानी वाला। जानत हों गा। तेरी रहिस हे भौजी। हाँ? बांटा फटाफट कर। ए दाई, त कइसे कइसे बांटिस हे बाबू? देख, एती जतका बहारा मन नइ हावे। हाँ, चुहरी नार ला कहा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ बोर खोनाए दू ठा। हाँ, हाँ। हाँ, वो बहारा मन हा भैया के बांटा में पड़िस। ले बने गा, का होगे? अब मोला का तेल देही? अउ ये हमर खेत के तरी में नइ हावे। ए दाई, वो डोंगरी खाल्हे के हमर भर्री ददा ला कहाथस। हाँ। वो एक ठो भर्री।